सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। संगवारी हो, अभी सुबह के बज गए हवे 8:30 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में। तो आज मैं बनाहूँ ढोकला, बेसन वाले बनाहूँ संगवारी हो। तो पेस्ट बना के रख दे हूँ, अभी आधा घंटा के बाद बनाहूँ मैं हा। और मोर क्यूटी ये दे खेलत हावे नाऊ नाऊ करके। कानू, ए। चलो बने रहो संगवारी हो वीडियो में, थोड़ा देर के बाद मिलता हूँ। तो संगवारी हो, बनाए बर चढ़ा दे हूँ ढोकला ला। जे संगवारी हो, बन गे मोर ढोकला हा। अभी एला बघारहूँ। ये दे, ये दे संगवारी हो, बघार भी बन गे हवे, उबलने वाला है। और ज्यादा नहीं बनाओ संगवारी हो, बस इतना ही बनाए हवं, काबर कि पहली बार बनाए हूँ ना, ये करके सोचे नहीं रहूँ इतना अच्छा बन जाही करके। कल एकादशी संगवारी हो, तो आज कुछ बना नहीं सकूँ, प्याज वाले करके बनाए हवं एला। ये भी उबलत हे। आप मन कइसे बनाथे संगवारी हो, बताना कमेंट करके। ये दे संगवारी हो, बन गे मोर ढोकला, टेस्टी टेस्टी, मस्त दिखत हावे। अब एला खाए के बाद पता चली संगवारी हो। मम्मी बर निकाल के दे देथों। ये दे संगवारी हो, आगे पति देव ह खावत हे। अब एला देखो, ये भी बैठ गे हावे बीच में, हिचकी आथे, ओला पानी पिलाथे। बता जी, टेस्ट करके कैसे लगत हे? मस्त लगत। खाए है? पहली बार बनाए हो लेकिन। ओ, स्वीट्स में मिलथे वैसे लगत ना? सेम। संगवारी हो, दोनों झन बाप बेटा खावत हावे। खा रहे क्यों भी? खा रहे खाना? हिचकी आ रहा, पानी दूंगा उसको पहले। हाँ। चलो बने रहो संगवारी हो, मैं भी खात हूँ। संगवारी हो, अभी बज गे हावे 1 और मैं यहाँ अभी बनात हूँ संगवारी हो रोटी। बाबू परेशान करत रहिस करके लेट हो गया आज, नहीं तो मैं इतना टाइम फ्री हो जाता हूँ। संगवारी हो, आज मैं यहाँ बनाए हावों आलू के सब्जी बनाए हूँ संगवारी हो, बिना प्याज वाले। अब ये देखो, ये उड़ गया ना कानू। और इतनी मोर रोटी बनत हावे और इतनी मोर चावल भी बन गए संगवारी हो। आजकल एकादशी करके ना आज रोटी ही खाथे सब झन, तो रोटी बना हूँ, पापा वापा बर चावल भी बना दे हूँ। और ये हरे संगवारी हो मुनगा भाजी हरे, हमारे यहाँ छोटे से मुनगा के पेड़ हवे ना, वही के हरे भाजी हा। बुआ मतलब पड़ोसी यहाँ लेगे रहिस ना भाजी ला, तो ला के दे हवे। और इसी मोर बनत हे रोटी, बन गे संगवारी हो, दो ठो बस बचे हे। चलो बने रहो आप मन वीडियो में, फ्री होए के बाद मिलथों। अरे ओ मोर बेटा हा बैठे हेवे कुर्सी में, और ये मन ला दोनों भाई बहनी साइकिल चला सिखात हों। एक झन ओदे चल दिस, अब एक झन एदे हेवे। आना ओलू, इसको देखना ना कानू। ये ह चौकीदारी करा संगवारी हो, एखर पकड़ैया कोई नहीं है, तेला बैठा दे। संगवारी हो, अभी शाम के बज गे हावे, 6:30 हो गए संगवारी हो। और लइका मन तो चल दिस सब मम्मी साइड, दुकान साइड गे हे ओमन हा। अब ये ह देखो बिट्टू ला, कैसे कानू? क्या हो गया? बेटा संगवारी हो, भजन सुनत हवे। कैसे कानू, भजन सुन रहे? देखो एकदम फोकस रहिथे। सांवरिया सेठ वाले एक ठो गाना है ना, वो फेवरेट है मोर बेटू के। ना कानू, अभी सब ल देखत हे। और बच्ची कुछ देखो ना, रिमोट ला खुद धरे हवे। रिमोट दिखा दे। ए संगवारी, हाथ में रिमोट ला धरे हवे, पटक दे। बोले हो, ले बोलो भाई, ले। अब बार बार पटकेगा। नहीं बेटू, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ो उसको, पकड़ो, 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 पकड़ो। टाइम देखो संगवारी हो, लाइट के कारण दिखत नहीं होही। संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलते हो नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया आए हो तो लाइक सब्सक्राइब जरूर से कर दू। जब तक के लिए बाय।